हज़रत इब्राहीम पैगंबर को बुढ़ापे में बहुत दुआ के बाद अल्लाह ने औलाद दी। फलम्मा बलग माहुस्साया, जब वो बच्चा उनके साथ दौड़ धूप करने लगा, चलने फिरने लगा, घर बार के कामों में हाथ बटाने लगा, क़ाल या बुनैया, तो आपने कहा ऐ मेरे बेटे, इन्नी अरा फिल मनाम, मैं नींद में क्या देखा, अन्नी अज़बहुका, कि तुझे ज़बा कर रहा हूँ, फंदुर मादा तरा, तो भी तेरी राय दे, तू क्या कहता है। क़ाल या अबद, बच्चे ने कहा ऐ मेरे अब्बा जान, इफ़अल मा तुअमर, ये तुमने नींद में नहीं देखा है, ये कोई ख्वाब नहीं है, ये कोई सपना नहीं है। इफ़अल मा तुअमर, ये तो मालिक तुम्हें हुक्म दे रहा मुझे ज़बह करने का। इफ़अल, तुम कर डालो, मा तुअमर, जो तुम्हें हुक्म दिया गया। सतजिदुनी इंशाअल्लाहु मिनस्साबिरीन, मैं ज़बह हो जाऊँगा, चिल्लाऊँगा नहीं, हटूँगा नहीं, भागूंगा नहीं, तुम मुझे इंशाअल्लाह ज़रूर सब्र करने वालों में से पाओगे। फलम्मा अस्लमा, जब दोनों आ गए ताबेदार होकर, बेटा कटने के लिए, बाप काटने के लिए, जब दोनों सरेंडर होकर मानने की पूरी सिफत के साथ आ गए, अपनी ख्वाहिशात को कुचल दिया, अपनी मर्ज़ियों को ख़त्म कर दिया और रब की मर्ज़ी पूरी करने के लिए जब दोनों आ गए, बाप भी बेटा भी, एक कटने के लिए दूसरा काटने के लिए, व तल्लहु लिल जबीन, और पेशानी के बल जब उसे ज़मीन में दबा दिया, पैर रख कर, वनादैनाहु, और छुरी रख कर अल्लाह के नाम से फेर कर ज़बह कर दिया, और हाथ में गर्म खून भी लगने लगा, और सुकून महसूस किया कि काम तो हो गया, गला तो कट गया, खून तो हाथ पर गर्म लगने लगा। ऐ अल्लाह, अब तो कबूल कर, तूने जो कहा था मैंने करके दिखा दिया। वनादैनाहु, उस वक्त हमने निदा दी, हमने पुकारा। देखिए, इंसान अल्लाह को पुकारता है, निदा लगाता है, दुआ करता है, यहाँ अल्लाह बंदे को पुकार रहा है। उस वक्त, उस तकदीर के उस वक्त, ज़िंदगी के उस मोड़ पर जहाँ सारे फ़िज़िकल उसूल को मालिक बदल देता है, जलाने वाली आग को गार्डन बना देता है, काटने वाली छुरी को रोक देता है, कटने वाले गले को चेंज कर देता है, ये सारे उसूल जहाँ पर बदल देता है, वहाँ पर मालिक अपने बंदे को पुकार रहा है। अय्या इब्राहीम, के ऐ इब्राहीम, क़द सद्दक़त रुया, बेशक क़द सद्दक़ता, तूने सच कर दिखाया, और रुया, वही ख्वाब जो तूने देखा था, जो तुमने सपने में, जो नींद में देखा था, तुमने तो वही किया और कर दिया। और दिल में सुकून भी महसूस कर रहे कि बुढ़ापे की औलाद को सच्चे मालिक के हुक्म पर मैंने ज़बह कर दिया, और शैतान बहका नहीं सका। उस काम से मैं रुकना, शैतान रोकना चाहता था, मैं रुक नहीं सका, मैंने उस काम को कर दिया। क़द सद्दक़ता, तूने सच किया, तूने वही किया जो मैंने हुक्म दिया था, और तू जो करने का इरादा किया, बेटे की गली पर छुरी रख के तूने फेरी, कटा, तुम्हारे दिल के इरादे के हिसाब से तुम्हारे बेटे का गला। सद्दक़त रुया, तुमने तो ख्वाब कर सच कर दिखाया, जो ख्वाब में देखा था। इन्ना कज़ालिका नजज़िल मुहसिनीन, अब ज़रा अपनी आँख खोलो और ज़रा देखने की ताकत और हिम्मत तो लाओ, बेटा तुम्हारा नहीं कटा है, हम एहसान करने वालों को कैसा बदला देते हैं। इन्ना हादा लहुआ अल बलाउल मुबीन, ये तो थी खुली हुई आजमाइश, ये तो था खुला हुआ इम्तिहान, ये तो था बिल्कुल ओपन के गले पर बेटे की छुरी रखना है, घुमाना भी है, चलाना भी है, दबाना भी है, और खून निकलता हुआ महसूस भी हुआ। तो ये तो खुला हुआ इम्तिहान था। व फ़दैनाहु बिज़िब्हिन अज़ीम, हमने ऐ इब्राहीम देखो क्या किया, तुम्हें फ़िदिये में दिया है एक बड़ी कुर्बानी। बेटा तुम्हारा ज़िंदा है, तुम्हें तो महसूस हुआ कि गला उनका कटा है, लेकिन बड़ी कुर्बानी का जो गला कटा है, जिस दुम्बे को जन्नत से हमने भेजा, गला उसका कटा है। तुम ज़रा देखो, बेटा तुम्हारा मुस्कुराते हुए खड़ा है, तुम दोनों सही सलामत ज़िंदा हो। ये इम्तिहान था, ये परीक्षा थी, ये तुम्हारा किए को देखना चाहता था। यही मालिक का अंदाज़ होता है कि हमसे वो
اپنے ہمارے عمل کو دیکھنا چاہتا ہے کہ ہم سچے مالک کے لیے کیا کچھ کتنا کرنے کو تیار ہیں، باقی بدلہ دینے کے لیے مالک تو بیٹھا ہوا ہے۔ ہم نے اس بڑی قربانی کو ان کو فدیے میں دیا، وَتَرَكْنَا عَلَيْهِ فِي الْآخِرِينَ، اور اس عمل کو بعد والوں کے اندر چلتا کر دیا، بعد والی اس عمل کی نقل کرتے رہیں گے۔ سلام علی ابراہیم، سلامتی ہو، سلام ہو ابراہیم پیغمبر کے اوپر، کذالک نجزی المحسنین، احسان کرنے والے بندوں کو ہم ایسے ہی بدلہ دیتے ہیں جو مالک کے حکم پر جیسے مالک کو دیکھ رہے ہیں اور ویسا ہی اتنا ہی جیسا کرنے کو حکم دیا گیا کر کے دکھا دیتے ہیں، وہ احسان کرنے والے ہیں۔ اللہ ہمیں بھی احسان کرنے والا بندہ بنائے۔ انہو من عبادنا المؤمنین، ابراہیم پیغمبر ہمارے مومن بندوں میں سے تھے، گیانی اور ایمانی تھے۔ وبشرناہ باسحاق، ہم نے انہیں خوشخبری دی اسحاق بیٹے کی، نبی یا جو بعد میں نبی بننے والے تھے، من الصالحین، نیک تھے۔ وبارکنا علیہ، ہم نے برکت دیا ان کی اولاد اسماعیل پیغمبر کو جو ذبح کرنے لے گئے تھے ان کے اندر، وعلی اسحاق، اور اسحاق پیغمبر کے اندر ہم نے برکت دی، ومن ذریتہما، دونوں کی اولاد میں ہم نے برکت دی، محسن، ان دونوں کی اولاد میں اچھے احسان کرنے والے لوگ بھی ہیں، اپنے باپ ابراہیم اور اسماعیل علیہم السلام کے نقش قدم پر چلنے والے لوگ بھی ہیں، وظالم، اور ظلم کرنے والے لوگ بھی ہیں، لنفسہ مبین، کھلا ہوا ظلم کرنے والے۔ وَإِذِ ابْتَلَىٰ إِبْرَاهِيمَ رَبُّهُ بِكَلِمَاتٍ، بہت ساری باتوں میں حضرت ابراہیم کو جب اللہ نے آزمایا، فَأَتَمَّهُنَّ، سب کو پورا کر دکھایا، قَالَ، تو اللہ نے کہا بخشش کے طور پر، انعام کے طور پر، انی جاعلک للناس اماما، میں تمہیں امام بنانے والا ہوں، دنیا کا بڑا بنانے والا ہوں، سربراہ اور قائد بنانے والا ہوں۔ قال ومن ذریتی، تو آپ نے سوال کیا کہ میری اولاد میں سے یہ وعدہ امامت کا ملے گا یا نہیں؟ اللہ نے کہا لا ینال عہد الظالمین، جو تمہارے اولاد میں سے ظلم کرنے والے بندے ہوں گے یہ امامت کا وعدہ ان کو نہیں ملے گا۔ اے اللہ ہمیں حضرت ابراہیم علیہ السلام کی اولاد کے ان گروپ اس حصے کے اندر رکھ جو محسن ہے، احسان کرنے والے ہیں، اور جو ظالم لنفسہ مبین، اپنے آپ پر ظلم کرنے والے، ان کے گروپ میں تو ہمیں شامل مت کر۔ آمین، اللہم آمین۔